सारे बहना नै राम राम। तो बहना भाई, जिस तरह एक कथा है प्यारी सी, तो भई आपां नै जिसा भी टाइम गुजारा हो ना, तो भई आपां नै वो भूलणा नहीं चाहिए। तो बहना भाई, जिस तरह एक राजा हुआ है और वो एक किसान के लोवै पहुंच जाए खेत में, तो उस टाइम पर किसान भी अपना जिस तरह भी, किसान तो अपने खेत में रोटी भी, पाणी भी, लस्सी भी, सब कुछ राखै। तो राजा तो शिकार करदा करदा दूर पहुंच गया था, और दूर पहुंचण के बाद भई उसनै भी प्यास भी लाग गई थी और भूख भी लाग गई थी। तो उसनै कह्या, "भई आप के ले रहे हो?" तो उसनै कह्या किसान नै, "भई मेरे पास रोटी भी है, लस्सी भी है, पाणी भी है, आपनै जो चाहंदा हो पी ले।" भई जिस तरह कहे तो राजा का जी लिकड़ण हो रहा था, भई खाणा पीणा खा के उत्ते थोड़ा हा होश सा आ गया, तो विश्राम करया। तो उस राजा नै के कह्या, न्यू कहा, "अगर आपनै कदे जरूरत पड़े तो मन्नै याद कर लिए, भई कोई स्थिति आ जाए।" तो बहना भाई के हुआ है, भई एक टाइम पे है ना, उसमें जहाँ भई वो किसान रहा करदा और जो राजा था उड़ै काल पड़ जावा है। और काल पड़ने के बाद खेत में एक दाणा नहीं होया। और जैसे भई वो जो किसान था ना, वो था बढ़िया, भई न्यू नहीं था, भई जिस तरह मेहनत आला था, भई मजदूरी का या भई जिस तरह बेमतलब का नहीं लेवा था किसे का। तो उसकी पत्नी नै कहा, "भई आपनै कोई दिन भई मन्नै राजा मिला था, और राजा न्यू कहा था, भई जब भी जरूरत पड़े भई मन्नै याद कर लिए।" तो भई जिस तरह वो किसान है ना, उस राजा के पास चल्या जावा है। राजा के पास गए ना, भई उसनै कह दिया, "भई न्यू और न्यू, भई मैं ऊँ तो आणा नहीं चाहूँ था, भई बरसात नहीं हुई, और भई मैं आपके पास आया हूँ और मैं आपकी कुछ हेल्प मांगू हूँ, और भई हेल्प भी वा मांगू, भई बदले में मेरे पे कुछ काम करा लिए, भई मैं फ्री का भी मैं वो लेऊँ नहीं गा।" तो भई राजा नै के हुआ, भई जिस तरह भई उसकी जो भई अपनी कह दे भई ईमानदारी है, और ईमानदारी का कारण भई वो खजांची राख लिया। भई अपना वो तो खजांची हो गया, भई अपना रोज आंदा जांदा करदा, और जिस तरह भई काल भी पड़ गया था, धन थोड़ा होण लाग गया, और भई जुण से वहाँ लाग रहे थे कि वो तो बढ़िया ढाला भई अपना जिस तरह भई बढ़िया ढाल काम करा, उसनै कोई भी वो नहीं करे, घाट बाध करे भी, जो छल कपट नहीं करे भी, जैसे धन गेल्या रे और रे। और जुण से थे उन ते भी जिस तरह चिढ़ाण हो गई, भई किसी नै कोई अच्छा ओहदा मिल जावे और कोई उसके भई जलदा हो तो फिर वो सोचा करे जाणो इसते आड़े ते भी निकाल द्यां। भई आज अपने सारे इस तरह के भी कुछ भी ला ले, दफ्तरां में ला ले या क्या में ला ले, अगर गंदा आदमी होगा तो और गंदा है उसका लोवा लाग गया तो ठीक है, अच्छा इंसानियत ही कोई रहण भी नहीं देंदा। भई यो हाल उस किसान का होया। तो भई कहण लागे, न्यू कही, "यो पंडोकली सी ले आवा और इसमें कुछ ना कुछ माल घाल के ले जावा है।" तो भई एक दिन के होया, भई सभा में बुला लिया भई जांदा टेम। न्यू कहा, "आज सभा में बुला कर जांदा टेम भई उसकी पंडोकली खोल कर देखियो भई उसमें के ले रहा है।" भई राजा नै भी सोच्या भई असली हो गया, भई थोड़ा धन होण लाग रहा है रे, और न्यू सोची कोनी भई काल पड़ रहा, भई उसमें पैसा लागण लाग रहा है। तो बोल्या, कहण लाग गया, "भई तेरे इसमें दिखा, भई तू जो या ले जा हर रोज पैकेट सा, भई इसमें के ले रहा है?" तो उसनै राजा ताईं मना करण के बाद भी राजा नहीं माना। बोल्या, "क्या राजा जी, भई आप मेरी बेइज्जती कराणा चाहो भई भरी सभा में?" तो बोल्या, "नहीं, नहीं भई, ये तो दिखाणा पड़ेगा आपनै।" तो भई जिस तरह भी राजा के तो ऑर्डर थे भई, तो उसकी तो पंडोकली खोली, तो खोली तो उसमें उसके वहीं पाटे कपड़े और टूटे लित्तर ले रहा था। तो वा देख कर भी राजा भी जिस तरह वा जो भी वहाँ पर बैठे थे, प्रजा थी, सभा थी, उसमें भी जो भी मंत्री थे और देख कर भी हैरान हो गए। तो भई उस किसान के तो नीची नाड़ होगी। भई मैं तो कहता चौड़ी छाती करके लाग गया था भई आड़ै, भई जिस तरह भई मन्नै भी राजा नै कहा था, भई मैं आपका भई जिस तरह भी के का करां, कद्दे नहीं भूलूं स्यान, भई क्यों मेरी आज जान बच गई आपका कारण, और इसनै तो मेरी जमा बेइज्जती कर दी। फिर भी उसदी हंसदे हंसदे उसनै कहा, न्यू कहा, "राजा जी, भई आज मैं नौकरी नै त्यागू हूँ, भई मन्नै इस नौकरी की भी नहीं जरूरत है।" जो भई यार, भई जिस तरह कर भी लेंदा, चल मैं भी अपने बच्चा खातर मैं कर भी लेंदा, क्योंकि भई बरसात भी होगी, भई मन्नै इसतै फालतू और चंदा भी नहीं है। तो आपां के सोचां, जाणो अपना है भी और जाणो आपां नै और भी चाही जावे, भई इसे तो कोई कोई मिलेंगे। तो बहनों भाई जिस तरह या छोटी सी कथा थी, तो किसी लागी कथा? तो सारे बहनां नै राम राम।